कराची आर्ट काउंसिल ऑफ पाकिस्तान में सिंध जे नाले वारे लेखक काज़ी फैज़ मोहम्मद जे किताब मेरा सफ़र जी महूरती तक़रीब थी गुज़री। तक़रीब में बलोचिस्तान जे अॻूणे वॾे वज़ीर अब्दुल मालिक बलोच, इदरीस जतोई, एडवोकेट अख्तर हुसैन, हुसैन नकवी, काज़ी जावेद, प्रोफेसर एजाज़ कुरैशी, इमदाद चांडियो ऐं ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते ख़िताब कंदे ऐं सिन टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे मुक़ररनि जो चवणु हो त काज़ी फैज़ मोहम्मद हारी कमेटीअ जो सरबराह पिणु रहियो, हारनि सां ॾाढी मुहबत कंदो हो। उन्हनि चयो त काज़ी फैज़ मोहम्मद ग़ुरबत वारो दौर पिणु ॾिठो, सॼी ॼमार ख़ासकारी, न्याज़ ऐं निवड़त में गुज़ारी। मेरा सफ़र बहुत अहम किताब है और इसके अंदर ये सिर्फ ऐसा नहीं है कि काज़ी फैज़ मोहम्मद साहब की अपनी बायोग्राफ़ी है, बल्कि उनकी इस किताब के अंदर पाकिस्तान की सियासी तारीख़ और सिंध की सियासी तारीख़ वो रिफ़्लेक्ट होती है। उसके ऊपर एक बहुत भरपूर मुशाहिदा उनका है, उनका तज़किया है, उस पर मुश्तमिल ये किताब है और मैं समझता हूँ कि तारीख़ के तालिब इल्मों के लिए बहुत अहम किताब है। पाकिस्तान की जो सियासी ज़िंदगी के हालात हैं और जो तारीख़ आती नहीं है हमारे यहाँ सरकारी मीडिया पे कंट्रोल की वजह से, निसाब पे कंट्रोल की वजह से, उससे जो मुतबादिल जो हकीकी तारीख़ है वो काज़ी साहब ने अपनी सवान उम्री में लिखी है, जिसमें पाकिस्तान से बनने से पहले की सूरत हाल, हारियों के साथ जुल्म, मुसलमानों का हिंदुओं से तदाद, पाकिस्तान का बनना, पाकिस्तान बनने के बाद इस्टेब्लिशमेंट का मजबूत होना, 1 यूनिट तहरीक, 68 की तहरीक, लिसानी फसादात और इसके अलावा हारी तहरीक में उनका काम, मसूद खद्दरपोश से उनके ताल्लुकात, और उसके बाद जो सबसे हैरत अंगेज़ उनका आखिरी चैप्टर है कि वो बग़ैर पासपोर्ट के शेख मुजीबुर रहमान से मिलने थर के रास्ते इंडिया चले गए। उन्होंने रेगिस्तान में सफ़र किया, मुश्किलात बर्दाश्त की और वहाँ से भारतीय फ़ौजों के पास पहुँचे और वहाँ से वो फिर गए ढाका, मुजीबुर रहमान से मुलाकात की और उसके बाद लंदन चले गए। तो वो तो बहुत ही ज़्यादा हैरत अंगेज़ है कि वो उनमें कैसा जज्बा था कि वो पैदल चल दिए, ऊँट पे बैठ के चल दिए और बग़ैर पासपोर्ट के, वो तो बहुत बड़ी बात है। ऐसे रहनुमा नहीं थे जो सिर्फ ऊपर हों, नीचे भी थे, यानी सिंधारी कमेटी के भी अहम कारकुन थे। काज़ी फैज़ मोहम्मद ऐं मुंहिंजो बाबा मोहम्मद हाशिम घांगरो गॾु हारी तहरीक में रहिया, अलाटी हारी तहरीक ऐं इहो सभु कुझु। ऐं मेरापुर खां बुनियादी जेका असांजी तरबियत थी आहे, जेका बि स्ट्रगल हुई असांजी हारियुनि जे लाइ, मज़दूरनि जे लाइ, शागिर्दनि जे लाइ, उन में मां ईअं चवंदमि त मुंहिंजा उस्ताद जेके आहिनि, बाबा मुंहिंजो हुयो ऐं काज़ी फैज़ मोहम्मद, जंहिंखे असां किताबनि वारो चाचा चवंदा हुआसीं, छाकाणि जो जॾहिं बि उहो मेरापुर ईंदो हो, का हारी कॉन्फ्रेंस या हारी मीटिंग हूंदी, मुंहिंजो बाबा बि सरगर्म हो, त हे असांजे लाइ काज़ी साहब जेको आहे, मां चाचा किताबनि वारो चवंदी हुयमि, त असांजे लाइ किताब वठी ईंदो, स्टोरी बुक्स वठी ईंदो ऐं अहिड़े तरीक़े सां। सो अॼु किताब जी जेका मुहरत आहे उहा पंहिंजी जाइ ते अहमियत आहे, पर मुंहिंजे लाइ इहो एज़ाज़ आहे, मूंखे इन ते फ़ख़्रु महसूसु थींदो त मां उन शख़्सियत जे प्रोग्राम में शरीक थी आहियां, उन शख़्सियत जे किताब जे प्रोग्राम में शरीक थी आहियां, जंहिंखे मां नंढड़े हूंदे खां सुञातो आहे ऐं नंढड़े हूंदे खां जेको नज़रियाती तौर ते जेको फ़लसफ़ो, सोच, फ़िकुर, जदोजहद जो जेको अंसर असांजे ज़िंदगीअ में मौजूदु हो, उन जो वॾे में वॾो मिसाल काज़ी साहब आहे, जंहिंखे मां पंहिंजो किताबनि वारो बि चाचो चवंदी हुअमि ऐं हारी तहरीक जो हिकिड़ो सरवाण हुयो। ऐं असां नंढे हूंदे खां काज़ी साहब खे ॾिसंदा आयासीं। मूंखे अॼु फ़ख़्रु आहे, ख़ुशी आहे। साईं जी वॾी कॉन्ट्रीब्यूशन आहे। साईं जहिड़ा ॿिया माण्हू हाणे हुजनि न त माशरो, सिंधी माशरो डिफरेंट हुजे। हारी तहरीक खां वधीक कॉन्ट्रीब्यूशन आहिनि, माना उन जेके वैल्यू सिस्टम आहे, उन जेके कॉन्ट्रीब्यूशन आहे, असांखे अहिड़नि माण्हुनि जी सख़्त ज़रूरत है। काज़ी साहब हारी कमेटी के भी, अवामी लीग भी,
طلبہ تحریک میں بھی حصہ لے. پھر ان کی ایک جو ان کا بچپن جس طرح گزرا ہے, جس طرح کی ان کی پوری زندگی ہے. سندھ ان کا خاص موضوع رہا ہے سندھ کے حوالے سے. وہاں ان کا اس میں ان کا درد بھی نظر آتا ہے, ناراضگی بھی نظر آتی ہے اس میں. تو میرا خیال ہے ان کی شخصیت کے بہت سے پہلو ہیں اس میں. اس کتاب میں ان سارے پہلوؤں کی طرف انہوں نے اشارہ کیا, اور یہ سب سے اہم بات یہ ہے کہ انہوں نے یہ آبیتی جیل کے اندر لکھی ہے. یعنی وہ ہر دور میں, تقریباً ہر دور میں جو ہے انہیں قید و بند کی صحبتیں بھی برداشت کیں, جلا وطنی بھی دیکھی انہوں نے. تو میرا خیال ہے کہ بہت اچھا ہے, اور بھی اچھا ہو اگر اس کو انگریزی میں بھی لے کر آیا جائے, کیونکہ یہ ایک پولیٹیکل ورکر کے لیے, ایک ایسے شخص کے لیے جس کا کوئی پولیٹیکل آؤٹ لک ہو, اس کو اس کتاب کو ضرور پڑھنا چاہیے. کہ جس طرح جاوید ان کی پوری اسٹرگل رہی ہے, فیض صاحب کی اسٹرگل رہی ہے, وہ واقعی اس کتاب میں اس کی بہت اچھی طریقے سے انہوں نے اپنے ایک پہلو پر جو ہے نا وہ لکھا ہے. انہوں نے اس میں ان کا درد بھی, پھر خود جاوید قاضی نے لکھا کہ جس طریقے سے ان کی موت ہوئی, جس سکون کے ساتھ انہوں نے جو ہے وہ, اور وہ واقعہ انہوں نے بہت سا لکھا ہے. پھر تو میرا خیال ہے کہ یہ بہت اہم تقریب ہے. تو مجھے یہ اعزاز حاصل ہے کہ قاضی صاحب کو میں نے پڑھا بھی, دیکھا بھی, جد و جہد بھی ان کے ساتھ کی. ہی از اے گریٹ مین. گرفتار ہو ہاری مزدور کے تحریک میں بھی رہے, اور حیدرآباد جتوئی کے ساتھ, یعنی سینئر تھے یہ لوگ, اور یہ ہمیشہ جیلیں کاٹی ہے. چونکہ عوامی لیگ کے تھے, اور جب بنگلہ دیش بنا تو یہ چاہتے تو بنگلہ دیش میں وزیر بن سکتے تھے, نہیں گئے. اپنے وطن کی مٹی کے خاطر سندھ کے لیے بڑی خدمات ہیں, ہاریوں کے لیے, مزدوروں کے لیے, کسانوں کے لیے. ہی از اے گریٹ مین. قاضی فیض محمد صاحب اس سماج کے بہت بڑے آدمی تھے, اور پاکستان بننے سے پہلے سے ہی وہ وابستہ رہے ترقی پسند تحریکوں سے بھی. اور سب سے پہلے تو 1935 میں, وہ 1908 میں پیدا ہوئے, تو خاکسار تحریک میں کچھ عرصہ رہے. اس زمانے میں خلافت موومنٹ کا بڑا چرچا تھا. اور پھر یہاں سے انہوں نے میٹرک کیا خیرپور سے, تو پھر وہ علی گڑھ یونیورسٹی چلے گئے. علی گڑھ میں ہر طرح کے لوگ تھے, اس میں ترقی پسند بھی تھے, نیشنلسٹ بھی, اور مطلب رائٹ کے لوگ, لیفٹ کے لوگ, سب. اور اس وقت پاکستان کی تحریک بھی مطلب اس طرح کے بھی سلسلے چل رہے تھے, مسلم لیگ کا, کانگریس کا. پھر اس کے بعد بامبے چلے گئے قاضی صاحب. بامبے یونیورسٹی سے انہوں نے گریجویشن کیا, پھر واپس آئے, انہوں نے وکالت بھی کی, پریکٹس بھی کرتے رہے. پھر عوامی لیگ میں شامل ہو گئے قاضی صاحب. لیکن جب عوامی لیگ کے ساتھ سوئس کینال پہ بہت سارے اس کا یہ ہوا کہ انہوں نے عوامی لیگ حسین شہین سہروردی نے سپورٹ کر دیا جو حملہ ہوا تھا ایجپٹ پہ, تو بہت سے لوگ چھوڑ کے گئے. اس میں باشانی صاحب بھی تھے. انہوں نے جب نیشنل عوامی پارٹی بنائی تو قاضی صاحب نیشنل عوامی پارٹی میں آ گئے, اور بہت زمانہ قاضی صاحب اس کے پلیٹ فارم سے کام کرتے رہے. اور قاضی صاحب کی اتنی علمی ادبی حیثیت تھی کہ مولانا باشانی نے ان کو بنگلہ دیش سے الیکشن لڑنے تک کا ٹکٹ بھی آفر کیا. پھر جب 1955 میں یہ 1 یونٹ کا معاملہ اور پیرٹی کا معاملہ ہوا, تو اس کے خلاف جو موومنٹ سندھ میں چلی, اس میں بھی قاضی صاحب کا ایک بہت نمایاں رول رہا. اور بہت ہی شاندار, بہت ہی پڑھے لکھے ایک عالم آدمی تھے, اور انہوں نے اپنے سماج کی تشکیل کے لیے, اور ایک روشن خیالی کے لیے, ایک بہتر سوسائٹی کے قیام کے لیے ساری زندگی 74-75 برس وہ زندہ رہے, انہوں نے صرف کی. یہ میموائرز ان کے 1975 میں کے ہیں, اور 82 میں ان کا انتقال ہو گیا. لیکن میں سمجھتا ہوں کہ ہر پولیٹیکل ہسٹری کے اسٹوڈنٹ کو اور ہر روشن خیال آدمی کو اس کا مطالعہ کرنے کی ضرورت ہے. इहो हिकिड़ो वॾो चैप्टर आहे, उहो खुलणु घुरिजे. तारीख़ जो हिसो थी वियो आहे, उनखे 50 साल बि थी विया आहिनि. ॻाल्हि 50 छा बल्कि 55 साल थी विया. काज़ी साहिब खे भुट्टे साहिब जहाज़ माला थो, पंहिंजे घर वारे सां गॾु वियो उमिरो. पोइ काज़ी साहिब जेको आहे सो वञी पहुतो, उठ पंध, उहो जेको चैप्टर अथसि तक़रीबन पूरे बायोग्राफी जो इंतिहाई ख़ूबसूरत जेको आहे सो पार्ट आहे. उनखे 2 दफ़ा रिपीट करे लिखियो अथई. त उहो वञणु हुनजो इहो हो त हाणे असांखे जेको आहे सो कोन्हे रहणो, ॿुधो न. पोइ वरी वॾियूं दास्तानूं आहिनि, वरी कॾहिं मां लिखंदुसि. पर पोइ तव्हां वरी जेको आहे ढाका वियो आहे, 2-3 महीना रहियो आहे,
पोइ उते महसूसु कयो त आउं माना हाणे शेख वारी न कयूं बोझ आहियां हिननि ते VIP ट्रीटमेंट वर्चुअल जहिड़ो डिफेक्टो हिकिड़ो प्राइम मिनिस्टर इन एग्ज़ाइल चइबो आहे छा चइबो आहे ईअं हुनखे प्रोटोकॉल हुजे पोइ तूं क़ाबिल पहुतो आहे ऐं क़ाबिल जेको आहे सो तूं पासपोर्ट खयों अथई उते सरदार दाऊद जी का लिफ्ट विफ्ट कान कराई सिंध वारी चकर के हुन बलोचनि ऐं पठाण सां वधीक मोहबत हुई पोइ उतां वरी जेको आहे सो पासपोर्ट वञी पहुतो आहे हुते जेको आहे सो ठीकु आहे न पोइ साल रहिया पोइ वरी हुन में हथु खणी वियो आहे ॻाल्हि तूं पोइ जो सिंध पाकिस्तान जे अंदरि रही पंहिंजा हक़ वठनि हारी त तमामु वॾो चैप्टर आहे तमामु वॾो चैप्टर आहे हारी तमामु वॾो चैप्टर आहे का हिसाब जो सॼी ज़िंदगी जो रूह निचोड़ जेको आहे उहो दहका आहिनि हारी आहिनि ऐं वॾनि जे ख़िलाफ़ जंग चोटी आहे तकरीब जे आख़िर में सूफ़ी राग ऐं रंग जी महफ़िल मुनक़िद कई वई जंहिंमें माई दाई अलगोज़ा नवाज़ अकबर खमीसो ख़ान ऐं ॿियनि सुर विखेरिया। मुक़ररनि जो चवणु हो त काज़ी फैज़ मोहम्मद इंसान दोस्त शख़्सियत जो मालिक हुअण सां गॾु मज़दूर दोस्त इंसान पिणु हुयो। कैमरामैन अली रज़ा ज़ैदी सां बशीर संजराणी, SNTV न्यूज़, कराची।